ॐ नमश्चण्डिकायै अथ चण्डिकाशापविमोचनम्। ॐ अस्य श्रीचण्डिकाया ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापविमोचनमन्त्रस्य वसिष्ठनारदसंवादसामवेदाधिपतिब्रह्माणऋषयः सर्वैश्वर्यकारिणी श्रीदुर्गादेवता चरित्रत्रयं बीजं ह्रीं शक्तिः त्रिगुणात्मस्वरूपचण्डिकाशापविमुक्तौ मम सङ्कल्पितकार्यसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ ह्रीं रेतस्वरूपिण्यै मधुकैटभमर्दिन्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ श्रीं बुद्धिस्वरूपिण्यै महिषासुरसैन्यनाशिन्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ रं रक्तस्वरूपिण्यै महिषासुरमर्दिन्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ क्षुङ्क्षुधास्वरूपिण्यै देववन्दितायै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ क्षाङ्क्षायास्वरूपिण्यै दूतसंवादिन्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ शंशक्तिस्वरूपिण्यै धूम्रलोचनघातिन्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ त्रिन्तृषास्वरूपिण्यै चण्डमुण्डवधकारिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ क्षान्तिस्वरूपिण्यै रक्तबीजवधकारिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ जाञ्जातिस्वरूपिण्यै निशुम्भवधकारिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ लज्जास्वरूपिण्यै शुम्भवधकारिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ शान्तिस्वरूपिण्यै देवस्तुत्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ स्रं श्रद्धास्वरूपिण्यै सकलफलदात्र्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ कान्तिस्वरूपिण्यै राजवरप्रदायै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ मातृस्वरूपिण्यै अनर्गलमहिमसहितायै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ ह्रीं श्रीं दुन्दुर्गायै संसर्वैश्वर्यकारिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ ऐं ह्रीं क्लीं नमः शिवायै अभेद्यकवचस्वरूपिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ क्रीं काल्यै कालिह्रीं फट् स्वाहायै ऋग्वेदस्वरूपिण्यै ब्रह्मवसिष्ठविश्वामित्रशापाद्विमुक्ता भव। ॐ ऐं ह्रीं क्लीं महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीस्वरूपिण्यै त्रिगुणात्मिकायै दुर्गादेव्यै नमः। इत्येवं हि महामन्त्रान् पठित्वा परमेश्वर चण्डीपाठं दिवारात्रौ कुर्यादेव न संशयः। एवं मन्त्रं न जानाति चण्डीपाठं करोति यः आत्मानं चैव दातारं क्षीणं कुर्यान्न संशयः। ॐ श्रीदुर्गार्पणमस्तु।